परम प्रभु श्री अरविंद। आज आलोचनार विषय वस्तु होची जन्म पूर्ववर्ती शिक्षा। अपा आरंभ जो सुंदर संगीत गान गदे गढ़ी देवारे आम एक नुआ दुनिया अपा निजे मध्य से विषय कहते गोटे नुआ दुनिया जो नूतन दुनिया तैयारी हब सेटा तो माँ गढ़ुचंती माँ गढ़ी किंतु सेइथिरे आमर गोटे बहुत इंटरेस्टिंग कंट्रीब्यूशन अछि। निहाती भाबरे आमर गोटे बहुत इंटरेस्टिंग कंट्रीब्यूशन अछि आउ सेटा विषय ही आज आम आलोचना करिबा। आमको सचेतन भाबरे आमको से दायित्वटी संपादन करिबार अछि। से दायित्व कौन किभଳି भाबरे करिबा से सबु माने आपण जानि सारलेनी टॉपिक टा होची जन्म पूर्ववर्ती शिक्षा। तेणु शिशु विषय ही आलोचना रहिबो। तेबे सबुठु गुरुत्वपूर्ण कथा होची शिशु माने जन्म हवा पूर्वरु गोटे शिशु जन्म हवा पूर्वरु काहेकि ताको शिक्षा दिया जिवो परे काहेकि न परे तो से जन्म हेई सारलाणी वर्तमान से बुझी परिबो कहले सुनी परिबो ताहाले ता परे काहेकि नै। तो एठी गोटे गुरुत्वपूर्ण जिनिस हमें देखिबा मातृ रचनावलीर 5 नंबर वॉल्यूम पेज 413 रे माँ कहउचंती संसारर विदाय नै जाउथबा व्यक्तिर भविष्यत पई जीवनर शेष मुहूर्तर चेतना जोभଳି भाबरे गुरुत्वपूर्ण गर्भधारण मुहूर्तरे पितामातांक चेतनार अवस्था मध्य ठीक सेपरि गुरुत्वपूर्ण। पुणी थरे कहूची बहुत गुरुत्वपूर्ण वाक्यटी संसारर विदाय नै जाउथबा व्यक्तिर भविष्यत पई जीवनर शेष मुहूर्तर चेतना जेभଳି गुरुत्वपूर्ण गर्भधारण मुहूर्तरे पितामातांक चेतनार अवस्था मध्य सेपरि गुरुत्वपूर्ण कारण ताहा सारा जीवन रे प्रतिफलित हेबा भली एक छाप शिशु उपरे पकाई थाए। तो भागवत रे जदु अवधूत संवाद संपर्क रे आमे जानिथिबा सेठी अवधूतंकर 24 गुरु प्रसंग रे गोटे गुरु का कथा कुहाई से होचंते पेशस्कारी। पेशस्कारी गोटे प्रकार इंटरेस्टिंग कीट कहले से भली कीट रियल लाइफ रे थांती कि न थांती से विषय मु जानिनी किंतु जहा कुहा जाए ए कीट कौन करे जे कोनोसी गोटे कीट को धरी आने ताको से निज पाखरे रखे ताको बंद करके रखे आउ कौन हुए तापर से कीट को से भली भाबरे डराए जे से माने जो अन्य जे कोनोसी गोटे कीट को से धरी आने जी आउ से कीट तार जीवन छाड़िबा समय से पेशस्कारी कीट को देखी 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 से जेतले मृत्युवरण करे से निजे पेशस्कारी कीटरे परिणत हो जाए। तो जेकोसी गोटे कीट कन्वर्ट हो गला पेशस्कारी कीटर। तो एक कथा भागवत रे आमे जदु अवधूत संवाद रे आमे देखिया को पाइबा हुए तो पूर्वे भली भाबरे कीट थिला कि वर्तमान अछि से विषय रे मोर ज्ञान नाही किंतु एभली घटनाटे एभली गोटे अति सुंदर जिनिस से वर्णना अछि। तार शिक्षा एही कि जे जणे जीवनर शेष मुहूर्तटा जो थे कॉन्सेंट्रेट करे तार जीवन से धीरे परिणत हो जाए। तो ठीक से भली भाबरे जनकर जीवन आरंभ समय से जो चेतना रे आसे तार समग्र जीवन से धीरे से भली हो जाए। तेणु गोटे शिशु जेतबेले पृथ्वी को आसुची सेतबेलर से मुहूर्तर तार चेतना एटा तार पितामाता ही माने निरूपण करि परिबे तार पितामाता हाथ रे अछि। तेणु पितामाता निहाती भाबरे से मुहूर्त पई से माने रेडी हवा दरकार। तो से जो रेडी हवा दरकार सेटा केवल से मुहूर्त रे शेष हे गलानी सेठो आरंभ हला प्रकृत ता पूर्वरु ही आरंभ हुए। आश्रम रे जड़े छात्री जी के आश्रम रे पढ़ुथिले परवर्ती समय रे से विवाह करी बाहरे रहिले विवाह करी बॉम्बे रे जे रहिले। तो केते वर्ष पर से आश्रम को आसीथिले आ तांकर जड़े सांगों को से कहिथिले जे से आ तांकर स्वामी तांकर गोटे संतान हो बोली जेतेबेले स्थिर कले तार वर्ष को पूर्वरु तांको संतान किभଳି हबा उचित तांको संतान जेभଳି जीवन यापन करू बोली से माने चाहूथिले निजे सेभଳି जीवन से माने बंचिले निजे सेभଳି भाबरे जीवन यापन कले
ସେମାନେ ସିନେମା ଦେଖୁ ନଥିଲେ, ଅଯଥା ମାନେ ଆମୋଦ ପ୍ରମୋଦ ବନ୍ଧୁ ଚର୍ଚ୍ଚା ଏସବୁ ମାନେ ଯୋଉ ସାମାଜିକ ବିଧି ବିଧାନରେ ଯୋଗ ଦଉନଥିଲେ। ପରସ୍ପର ଭିତରେ ଗୋଟେ ଆନ୍ତରିକ ଶାନ୍ତି, ଗୋଟେ ସନ୍ତୋଷର ଜୀବନ ଥିଲା। ମାନେ ବେସିକାଲି ମାନେ ଏଇଆ ଜିନିଷ ଯୋଉଥିରେ ଚେତନାର ସ୍ଖଳନ ହବନି ସେଭଳି କାମ କରୁନଥିଲେ। ତା ମାନେ ନୁହଁ ଫିଲ୍ମ ଦେଖିବାନି, ଯୋଉ ଫିଲ୍ମ ଆମର ଚେତନାରେ ଗୋଟେ ଭଲ ଜିନିଷ ଶିକ୍ଷା ଦଉଛି, ହୁଏତ ଆମେ ତାକୁ ଦେଖିପାରିବା। ଆଉ ଆଶ୍ରମରେ ମଧ୍ୟ ଫିଲ୍ମ ତ ଦେଖା ହୁଏ। ତ ମାନେ ଆଉ ଯୋଉଠି ଆମେ ଯାଉଛେ, ମନେକର କୋଉଠି ଗୋଟେ ଦରକାର ନିହାତି ଆବଶ୍ୟକ ଆମେ ଗଲେ, ତ ସେଇ ଜାଗାରେ ଆମର ଚେତନାର ସ୍ଖଳନ ଯୋଉଭଳି ନ ହୁଏ ତା ଉପରେ ଆମର ଗୁରୁତ୍ୱ ଦବା। ତ ଏଭଳି ଭାବରେ ସେମାନେ ତାଙ୍କର ଜୀବନ ବିତଉଥିଲେ। ଆଉ ସେମାନେ ଗୋଟେ ପରସ୍ପର ଭିତରେ ଶାନ୍ତି ଆଉ ସନ୍ତୋଷର ଜୀବନ ଯାପନ କରୁଥିଲେ। ଶ୍ରୀମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ପୁସ୍ତକ ପାଠ କରୁଥିଲେ। ଉତ୍ତମ ସଙ୍ଗୀତ ଶୁଣିବା ପରେ ଘରେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ବାତାବରଣ ରଖିବା, କଥାବାର୍ତ୍ତାରେ ବ୍ୟବହାରରେ ଶୃଙ୍ଖଳା ରକ୍ଷା କରିବା, ଏଇ ସବୁ ଥିଲା ସେମାନଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ। ତ ସେ ଝିଅଟି ଏକଥା ସେୟାର କରିଥିଲେ ଯେ ତାଙ୍କର ଭବିଷ୍ୟତର ସନ୍ତାନର ଯାହା ଗୁଣ ରହିବା ଉଚିତ, ସେ ଯୋଭଳି ହଉ ବୋଲି ସେମାନେ ଚାହୁଁଥିଲେ। ମାନେ ସେମାନେ କନସେପ୍ଟ କରିବାର ପୂର୍ବରୁ, ବର୍ଷେ ପୂର୍ବରୁ ସେମାନେ ତାହା ପ୍ରାକ୍ଟିସ କରିଥିଲେ। ଆଉ ତାପରେ ସେମାନେ ସନ୍ତାନ ହଉ ବୋଲି ସେମାନେ ସ୍ଥିର କଲେ, ତାପରେ ସେମାନେ ସନ୍ତାନ ଆଣିଲେ। ତ ଏଟଲିଷ୍ଟ ସନ୍ତାନ କନସେପ୍ଟ ହବା ପରେ ମାନେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଏଇ ସଚେତନତା ରହିବା ଦରକାର ଯେ ଶିଶୁ ହଉଛି ଗୋଟେ ନିର୍ମମ ନିରୀକ୍ଷକ। ସେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆମକୁ ଜନ୍ମ ହବା ପରେ ବି ନିରୀକ୍ଷଣ କରେ, ପୂର୍ବରୁ ବି ନିରୀକ୍ଷଣ କରେ, ସେ ଗର୍ଭରେ ଥାଇ ମଧ୍ୟ ନିରୀକ୍ଷଣ କରେ। ତେଣୁ ଆମକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ତାଠୁ ଶିଖିବାକୁ ପଡିବ। ମାନେ ତାଠୁ ଶିଖିବାକୁ ପଡିବ ମାନେ ଆମେ ସଚେତନ ହବାକୁ ପଡିବ ଯେ ସେ ଦେଖୁଛି, ସେ ଜାଣୁଛି, ସେ ଦେଖୁଛି ଜାଣୁଛି କେବଳ ନୁହଁ, ସେ ଭାଇବ୍ରେସନ ନଉଛି। ତେଣୁ ଆମକୁ ସେ ଅନୁସାରେ ନିଜକୁ ଟ୍ରେନିଂ ଦବାକୁ ପଡିବ। ଗୋଟେ ମାନେ କାହାଣୀ ଆପଣ ମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ, ଗୋଟେ ପଜିଟିଭ ସାଇଡ ଆଉ ଗୋଟେ ନେଗେଟିଭ ସାଇଡ, ଦୁଇଟା ଯାକ କହିବି। ପ୍ରଥମେ ନେଗେଟିଭ ସାଇଡ ଟା କହିଦଉଛି। ଋଷି ବିଶ୍ରବା ଜଣେ ଋଷି, ଜଣେ ବ୍ରାହ୍ମଣ, ସେ ବିବାହ କଲେ ନିକଷା ନାମ୍ନୀ ଜଣେ ରାକ୍ଷସୀଙ୍କୁ। ତ ସେ ଯେତେବେଳେ ନିକଷାଙ୍କୁ ବିବାହ କଲେ, ତାଙ୍କର ଯୋଉ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେଲେ, ସେ ହେଲେ ରାବଣ, ସେ ହେଲେ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ। ହଁ, ବିଭୀଷଣ ବି ଜନ୍ମ ହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ, କିନ୍ତୁ ଆସୁରୀ ପ୍ରକୃତି ଅଧିକ ରହିଲା ଦୁଇ ପୁଅଙ୍କ ଭିତରେ। ତ କାହିଁକି? କାରଣ ମାତା ଯେହେତୁ ରାକ୍ଷସୁଣୀ, ତେଣୁ ମା ଉପରେ କମ୍ପ୍ଲିଟଲି ମାନେ ମାର ପ୍ରଭାବ ସନ୍ତାନ ଉପରେ ଅଧିକ ପଡେ। ବାପାଙ୍କର ପ୍ରଭାବରେ ବିଭୀଷଣଙ୍କ ଭଳିଆ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେଲେ ନିଶ୍ଚୟ, କିନ୍ତୁ ମାନେ ସେଇଟା କହିପାରି ମାନେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କିଛି ସେ ସମୟରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଥିବ ବା ଋଷି ବିଶ୍ରବାଙ୍କର ପ୍ରଭାବ ହୁଏତ ଅଧିକ ପଡିଥିବ। କିନ୍ତୁ ରାବଣ ଆଉ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ, ରାବଣକୁ ରାବଣ କରିବାରେ ଆମେ ଯଦି ପୁରାଣ ଦେଖିବା, ମାନେ ରାମାୟଣ ଦେଖିବା, ରାବଣକୁ ରାବଣ କରିବାରେ ନିକଷାଙ୍କର ଭୂମିକା ବହୁତ ବହୁତ ରହିଛି। କୁବେରଙ୍କ ପ୍ରତି ମାନେ ହିଂସା ଭାବ ସୃଷ୍ଟି କରିବା, ମାନେ ତାଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟେ ବୈର ଭାବ ସୃଷ୍ଟି କରିବା, ଏ ସବୁ ନିକଷା ତାଙ୍କ ଭିତରେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ବି ଇନକଲକେଟ କରିଛନ୍ତି। ଆଉ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ଠିକ ରାକ୍ଷସ ଘରର ଗୋଟେ ଘଟଣା, କିନ୍ତୁ ହିରଣ୍ୟକଶ୍ୟପ ତାଙ୍କର ପତ୍ନୀ ହଉଛନ୍ତି କୟାଧୁ, ଯିଏକି ଜଣେ ଅନନ୍ୟ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ଥିଲେ। ତ ସେ ଯେତେବେଳେ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ, ସେ ଯେତେବେଳେ ମାନେ ଗର୍ଭଧାରଣ କଲେ, ତାଙ୍କର ନିହାତି ଆଶ୍ରୟ ରହିଥିବ ଯେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ହଉ। ତେଣୁ ଏଭଳି ଭାବରେ ପରିବେଶ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ଏଭଳି କଣ୍ଡିସନ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ସେ ଯାଇକି ରହିଲେ କୋଉଠି ନା ଋଷି ମହାମୁନି ନାରଦଙ୍କ ଆଶ୍ରମରେ। ଆଉ ସେଇଠି ମାନେ ତାଙ୍କର ସେ ସେଇଠି ପ୍ରସବ କଲେ। ଆଉ ତାଙ୍କ ମାନେ ପ୍ରହ୍ଲାଦଙ୍କ ପିଲାବେଳ ବି ବିତିଲା। ସେ ଜଣେ ଅନନ୍ୟ କୃଷ୍ଣ ଭକ୍ତ, ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତ ହେଇ ସେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କଲେ। ତେଣୁ ଏଇଥିରୁ ଆମେ ପୁରାପୁରି ଜାଣୁଛେ ଯେ ଷ୍ଟୋରି ତ ବହୁତ ଅଛି,
आमर कहानी बहुत अच्छी किंतु से कहानी पूर्व ए दुईटा कहानी एथि गुरुत्वपूर्ण जे ए दुईटा कहानी रे आमे स्पष्ट जानुचे जे मार कॉन्शियसनेस मार चेतना ताहा गोटे छुआ पाखक सबुठारु अधिक परिमाण रे जाउछि तेणु माँ को सबुठु अधिक कॉन्शियस हबा को पड़िबो आ माँ सहित कनेक्शन गोटे संतान रो सबुठु अधिक थाए से जेतेबेले माने गर्भरे थाए तार 15 सप्ताह बेलू 15 सप्ताह अनवर्स एक्चुअली तो 3 मास बेलू तार कान तैयारी हो जाए 15 सप्ताह अनवर्स से कौन करे माने रिकॉग्नाइज करबा आरंभ करि पारे धीरे धीरे तो से सबुठु अधिक ताको जोटा मिठा लगे सेटा होछि ता मार स्वर ताको जोटा निजर लगे मार हार्ट बीट से सुनी पारे मार स्वर को से सुनी पारे तो माँ ताको जहा कहबो माँ ताको जहा बतेबो से कथा को से बहुत सुंदर भाव अनुभव करि पारे जानि पारे ताको जीवन सारा से शिखिबो से केबे भी भूलिबोनी तो मदाल सांकर कहानी आपण माने जानि थिबे बाबाजी महाराज कर लेखा रे जे मदालसा कहानी कहते मदालसा जेतबेले विवाह तांकर ही नथिला से विवाह पे शर्त रखिले जे से जहा को विवाह करिवे तांकर पति एक पत्नी व्रत पालन करिवे जेमिति कि माने तांकर जो संतान जहा तांका पाखो आसीबो सेटा अन्य सहित शेयर न हो एभली किछि तांकर शर्त थिला तो जड़े राजा राजी हेरे तांकर विवाह हैला विवाह हबा परे से कौन करुथिले तांकर 7टी संतान को से कौन कले ना सन्यासी करदेले आ तांकर 8म संतान को राजा कहले ये माने राज्य दायित्व रहुता भितरे माने से राज्य दायित्व नौ के जड़े तो राज्यर दायित्व नवा कथा तो मदालसा ताको कौन कले गोटे ताबिज भया किछि करिकी ता भितरे गोटे लेखाटे रखिकी ता ताबिज भितरे रखी देथिले जोरा कि पढ़िले कौन हब ना भविष्य से दिव्य चेतना जहाँ ताकु दरकार जीवन जोटा वास्तव आवश्यकता से ताको अनुभव करि परिबो आउ ताको अनुभव करी ता जीवन रे प्रयोग कर परिबो तो तापरे कहानी रे कोन हैला सेरा कहिबा मोर वर्तमान अभिप्राय नुह मु सेथि पई ए कहानी टी स्टार्ट करी नथिली तेनु ताको कंप्लीट करू नाही तापरे कोन हैला तेबे मु ए कहानी टी एथि पई कहली माने एतिकी तार इंगित देली कहानी रो जो भली भाबरे मदालसा गोटे ताबिज भितरे पिलार जीवन रे जेतेबेले आवश्यक ता पई गोटे विराट बड़ ज्ञान तार ताबिज भितर लिखिकी रखिले जो भली भाबरे तार चेतना भितरे से आध्यात्मिकतार बीज को से बपन करी रखिथिले तो से भली भाबरे आमको गोटे ताबिज तैयारी करिया पड़िबो आम छुआ मानक पई जेतळे सारे गर्भर अछंती कोनोसी स्थूल ताबिज रो कथा मु कहूनी मोटे सूक्ष्म ताबिज रो कथा कहूची आउ से सूक्ष्म ताबिज गोटे एभली गोटे ताकू ज्ञानटे आमको दबाकू पड़िबो जे जीवन रे जेतेबेले आवश्यक से जे भली जीवन रे जेतेबेले आवश्यक केवल न जीवन तो प्रति मुहूर्त रे सेटा ताको आवश्यक पड़िबो से जे भली तार प्रयोग करि पारे जीवन रो सबुठारु बड़ ज्ञान हमको ताको दबाकू पड़िबो तो सबुठारु बड़ ज्ञानटा कोन से कथारा मु टिके कहूची एटा कोनोसी जगह रे माने एटा होची मोर पर्सनल मत जे एटा होची सबुठु बड़ ज्ञान एक्चुअली द सुप्रीम पढुथिली सेठू कोट करूची मते एटा बहुत भल लागिला मां कहउचंती यस माय चाइल्ड ही हु रिकॉग्नाइज श्री अरविंदो एंड मी हम संतान जे की चिन्हिला श्री अरविंदो को मते इन फैक्ट इट इज द सेम थिंग वास्तव में एटा समान जिंस माने मां और श्री अरविंद समान एक ही चेतना द सेम आइडेंटिटी फॉर हिम ऑल ऑब्स्टैकल्स ऑल डिफिकल्टीज माने जे जानी पारिला मां किए श्री अरविंद किए मां श्री अरविंद को चिन्हिबा तो बहुत बड़ा कथा मां श्री अरविंद जे आदि शक्ति और परम प्रभु एक कथा से जानी देला एतिके एटलिस्ट ता मन भितरे धारणा रहिला एतिके एटलिस्ट तार मन रे विश्वास रहिला जे से होचंती परमेश्वर परमेश्वरी
ଜଗନ୍ମାତା ଆଉ ପରମ ପ୍ରଭୁ, ତାହେଲେ କଣ ହବ? all traps, all the so called interruptions, ମାନେ ଜୀବନରେ ଯାହା ବି ଆସିଲା, on the march towards the truth, ସତ୍ୟର ଯାତ୍ରା ପଥରେ ଯାହା ବି ବାଧା ବିପତ୍ତି ଆସିଲା, are swept away and removed forever, ସବୁ ପୁରା ଝାଡୁ ହେଇକି ସଫା ହେଇଯିବ ଆଉ ପୁରା ପୁରି ଭାବରେ ଚାଲିଯିବ। in this life as well as after death and in the lives to come till eternity। ତାପରେ ମା କହୁଛନ୍ତି, yes, for him the Lord is all powerful, only to repeat Ma Shri Aurobindo, Ma Shri Aurobindo, that is enough। ଏଇ ଯୋଉ ତାବିଜ ଯଦି ଶିଶୁ ଗର୍ଭରେ ଥିବା ସମୟରେ ଆମେ ତାକୁ ଦେଇଦେଲେ, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏଇ ଜନ୍ମରେ, ସବୁ ଜନ୍ମରେ, ଶାଶ୍ୱତ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ତାର କୌଣସି ସମସ୍ୟା ହବନି। ତ ଆମେ ସମସ୍ତେ, ପ୍ରତ୍ୟେକ ପିତା ମାତା ଚାହାନ୍ତି ତାଙ୍କର ବାପା ମାଙ୍କର, ମାନେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ସନ୍ତତିଙ୍କର ସବୁଠାରୁ ଅଧିକ ମଙ୍ଗଳ ହଉ, ସେମାନେ ଭଲରେ ରହନ୍ତୁ, ସମସ୍ତେ ଚାହାନ୍ତି। ତ ସେଥିପାଇଁ ବହୁତ କିଛି କରନ୍ତି, ଏଇ ଯୋଜନା ସେ ଯୋଜନା, ଆଜିକାଲି ବି ବହୁତ ଯୋଜନା ଅଛି। ତ ଯୋଜନା, ତାପରେ ରହିଲା ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ, ଏସବୁ, କିନ୍ତୁ ସବୁର ଆବଶ୍ୟକତା ତା ନିଜ ଜାଗାରେ ଅଛି, ସେଇଟା ମୁଁ ମନା କରୁନି, କିନ୍ତୁ ଯୋଉଟା ସବୁଠୁ ବଡ ତାର ଜାଣିବା ଦରକାର ସେଟା ହଉଛି ମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ। ଏଇ ମନ୍ତ୍ର ସେ ଜପ କରିବା, ତାକୁ ଶିଖେଇବା ଦରକାର, ତାକୁ ଚିହ୍ନେଇବା ଦରକାର ପିଲା ଦିନରୁ ଯେ ମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କିଏ। ସେ ଗର୍ଭରେ ଥିବା ସମୟରୁ ତାକୁ ଶିଖେଇବା ଦରକାର ଯେ ମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କିଏ। ତ ଜନ୍ମ ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ଚିହ୍ନେଇଥିବା ଏଭଳି ବହୁତ ପିତାମାତାଙ୍କର କଥା ଆମେ ପଢିପାରିବା। ଜଣେ ମା, ସେ ଜନ୍ମ ପୂର୍ବରୁ ତାର ପିଲାକୁ, ତାର ଗର୍ଭସ୍ଥ ସନ୍ତାନକୁ ସେ ଗୋଲାପ ବୋଲି ଡାକନ୍ତି। ତ ସିଏ ଅତି ଚମତ୍କାର ଭାବରେ ସେ କଣ କରୁଥିଲେ ନା, ସେ ପତ୍ର ସବୁ ଲେଖୁଥିଲେ, ତାଙ୍କ ମନକୁ ଯୋଉ ଭାବନା ସବୁ ଆସୁଥିଲା, ଯୋଉ ହୃଦୟରେ ଯୋଉ ମଧୁର ଚିନ୍ତାଧାରା ଆସୁଥିଲା, ତାକୁ ସେ କଣ କରୁଥିଲେ, ତାଙ୍କର ଶିଶୁ ବଡ ହବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ କଣ କରୁଥିଲେ, ଲେଖୁଥିଲେ। ତ ସେଇଠି ସେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନକୁ ଗୋଲାପ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ କରୁଛନ୍ତି। ତ କାହିଁକି କରିଛନ୍ତି ସେ କଥା ଲେଖୁଛନ୍ତି ଯେ ଅଗଷ୍ଟ ସେପ୍ଟେମ୍ବର ମାସରେ ପ୍ରଣାମ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ତୋ ନିମନ୍ତେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ପାଇଁ ମୁଁ ପ୍ରତ୍ୟହ ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ସମାଧିକୁ ଯାଉଥିଲି, ସେତେବେଳେ ପ୍ରତ୍ୟେକ ଥର ସମାଧି ଉପରେ ସୁନ୍ଦର ଛୋଟ ଗୋଲାପ ମାନ ବିଛେଇ ହେଇ ରହିଥିବାର ଦେଖିପାରୁଥିଲି। ସେ ଗୋଲାପ ଗୁଡିକରେ ମୋର ଆଖି ଲାଖି ରହୁଥିଲା। ଏହି ନରମ ଗୋଲାପ ଫୁଲ ଗୁଡିକ ନୀରବରେ ମତେ କହୁଥିଲେ, ଆମରି ଭଳି ନରମ ଓ ମଧୁର ଶିଶୁଟିଏ ପାଇଁ ତୁମେ ଆଶ୍ରୟ କର, ଯିଏକି ନିଜକୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦ ତଳେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସମର୍ପଣ କରିବ ଆଉ ତାଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରେମରେ ଆବିଷ୍ଟ ହେଇ ରହିବ। ମୁଁ ପ୍ରତ୍ୟହ ତାଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଥିଲି ଏବଂ ତାଙ୍କର ବାର୍ତ୍ତା ଶୁଣି ପାରୁଥିଲି। ତେଣୁ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଥିଲି, ହେ ପ୍ରଭୁ, ମୋ ଶିଶୁଟି ଯେପରି ଏ ଗୋଲାପ ମାନଙ୍କ ପରି ସମର୍ପଣ କରିବାକୁ ଶିକ୍ଷା କରୁ, ଆଉ ସେମାନଙ୍କ ଭଳି ତୁମ ପ୍ରତି ତାର ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରେମ ରହୁ। ତ ଏଭଳି ଭାବରେ, ମାନେ ଏଇଟା ପୁଷ୍ପା ଆଡବାନୀଙ୍କ ଲେଖା। ପୁଷ୍ପା ଆଡବାନୀ ଙ୍କ ପାଖକୁ ଜଣେ ମା ଯାହା ବିବରଣୀ ଲିଖିଥିଲେ ସେ ସେୟାର କରିଥିଲେ। ତ ପୁଷ୍ପା ଆଡବାନୀଙ୍କର ଠୁ ଏ କଥା ଆମେ ଜାଣିବାକୁ ପାଇଛନ୍ତି। ତ ଏଇଠି ଆମେ ଦେଖିପାରିବା ଗୋଟେ ମାର ଆସ୍ପୃହା, ମାନେ ପିଲାଟି ଦିନରୁ, ମାନେ ଗର୍ଭସ୍ଥ ସନ୍ତାନକୁ ସେ ଚିହ୍ନେଇ ଦଉଛି ମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କୁ, ଆଉ ମାଙ୍କର ପ୍ରତି, ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତି ସେ କିଭଳି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମର୍ପିତ ରହିପାରିବ, ସେ ଶିକ୍ଷା
ଯେ ତାର ସନ୍ତାନକୁ ଗର୍ଭସ୍ଥ ଅବସ୍ଥାରେ ଦେଇଛି। ତ ଆଠୁ ବଡ ଜିନିଷ ପୃଥିବୀରେ ଆଉ କଣ ଗୋଟେ ମା ତାର ସନ୍ତାନକୁ ଦେଇପାରେ? ତ ପୁଣି ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଆମେ ଦେଖିବା, ସେ ତାର ସନ୍ତାନ ପାଇଁ ଅ ମାନେ ଲେଖୁଛି ମାଙ୍କ ଦ୍ଵାରା କେତେକ ବାଣୀକୁ ନେଇକି, ତୋର ବଞ୍ଚି ରହିବା ପାଇଁ କେବଳ ଏକମାତ୍ର କାରଣ, ଏକମାତ୍ର ଲକ୍ଷ୍ୟ, ଏକମାତ୍ର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ତୋର ଉତ୍ସର୍ଗ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ, ନିଶ୍ଚିତ ଓ ଅଖଣ୍ଡ ରହୁ। ଏଇଠି ଗୋଟେ ମା ତାର ସନ୍ତାନକୁ ଗର୍ଭରେ ଦଉଥିବା ସର୍ବୋତ୍ତମ ଶିକ୍ଷା ବିଶ୍ୱର, ତୋର ବଞ୍ଚି ରହିବା ପାଇଁ ଏକମାତ୍ର କାରଣ, ଏକମାତ୍ର ଲକ୍ଷ୍ୟ, ଏକମାତ୍ର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ଭଗବାନଙ୍କ ପ୍ରତି ତୋର ଉତ୍ସର୍ଗ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ, ନିଶ୍ଚିତ ଓ ଅଖଣ୍ଡ ରହୁ, ଯେପରିକି ତୁ ନିଜକୁ ଭଗବାନଙ୍କ ଠାରୁ ଭିନ୍ନ ବୋଲି ଆଉ ଭାବିବୁ ନାହିଁ, ଯଦ୍ୱାରା କି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଗତ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ନ ହୋଇ ତୁ ହୋଇଯିବୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ସେହି ଭଗବାନ। ଏହା ହେଉଛି ଏକ ଆଦର୍ଶ ମନୋଭାବ। ଏତଦ୍ ବ୍ୟତୀତ ଏହା ହେଉଛି କେବଳ ଏକମାତ୍ର ପନ୍ଥା ଯାହା ଫଳରେ ତୁ ଜୀବନରେ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟରେ ଅଗ୍ରଗତି କରିବା ସମ୍ଭବ ହେବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସବୁଥିରୁ ଏପରିକି ନିଜଠାରୁ ମଧ୍ୟ ସୁରକ୍ଷିତ ରହିପାରିବୁ, ଯାହାକି ତୋ ପାଇଁ ବହୁତ ବିପଦପୂର୍ଣ୍ଣ ହେଇଥାନ୍ତା। ନିଜଠାରୁ ବଳି ଅଧିକ ବିପଜ୍ଜନକ ଆଉ କିଛି ନାହିଁ। ଏଠି ନିଜର ଅର୍ଥ ହେଉଛି ମାନେ ଅହଙ୍କାର। ଅହଙ୍କାର ନିଜ ଅର୍ଥରେ ଏଠି କୁହାଉଛି। ତ ଏଭଳି ଭାବରେ ଗୋଟେ ମା ତାର ସନ୍ତାନକୁ ଶିକ୍ଷା ଦବା ଜରୁରୀ। କିନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ ଶିକ୍ଷା ଦବା ଜରୁରୀ, ସଚେତନ ଭାବରେ ଶିକ୍ଷା ଦବା ଜରୁରୀ। ସତତ ସଚେତନତା ତା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ। ଆମେ ଜାଣିଛେ କାହାଣୀଟି କିଭଳି ଭାବରେ ଅର୍ଜୁନ ସୁଭଦ୍ରାଙ୍କର ଗର୍ଭରେ ଯେତେବେଳେ ଅଭିମନ୍ୟୁ ଥିଲେ, ସେ ତାଙ୍କୁ କହିଥିଲେ କିଭଳି ଭାବରେ ବ୍ୟୁହ ରଚନା ଆଉ ଗୋଲାକାର ଭାବରେ ସଜ୍ଜିତ ଯୋଉ ଚକ୍ରବ୍ୟୁହ, ତା ଭିତରେ କିଭଳି ଭାବରେ ସେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବେ ଆଉ କିଭଳି ଭାବରେ ସେଇଠୁ ବାହାରି ପାରିବେ। ସୁଭଦ୍ରା ଶୁଣୁଥିଲେ, ହଠାତ୍ ତାଙ୍କୁ ନିଦ ହେଇଯାଇଛି, ତେଣୁ ବାହାରିବା ପର୍ସନ ସେ ଶୁଣି ପାରୁନାହାନ୍ତି। ତ ଗର୍ଭରେ ଥିବା ଅଭିମନ୍ୟୁ ବାପାଙ୍କ ଠାରୁ ଏ ବିଦ୍ୟା ଶିଖି ଦେଇଥିଲେ। ତ କୁରୁକ୍ଷେତ୍ରରେ ଯେତେବେଳେ ଅର୍ଜୁନଙ୍କର ମାନେ ସେଦିନ ଜୟଦ୍ରଥ ସହିତ ଯୁଦ୍ଧ ଥାଏ, ତ ଜୟଦ୍ରଥଙ୍କ ସହିତ ଯୁଦ୍ଧରେ ସିଏ ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ଥାନ୍ତି, ଆଉ ଏପଟେ ଚକ୍ରବ୍ୟୁହ ଦ୍ରୋଣ ରଚନା କରିଥାନ୍ତି। ତ ଏଇ ଚକ୍ରବ୍ୟୁହକୁ ଭେଦ କରିବା କେବଳ ଅଭିମନ୍ୟୁ ଜାଣିଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେଇଠୁ ବାହାରିବା ସେ ଜାଣିନଥିଲେ। ତେଣୁ ନିହାତି ଭାବରେ ମାନେ ଗୋଟେ ମୂଲ୍ୟବାନ ଜୀବନ ନଷ୍ଟ ହେଲା। ତେଣୁ ଯଦି ସେ ସଚେତନ ମାନେ ଆ ପଛରେ କାରଣ ତ ଅଲଗା ଥିଲା, ସେଇଟା ତ ଅଲଗା କଥା, କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି ତାକୁ ସାଧାରଣ ଆମ ଜୀବନରେ ଦେଖିବା, ତାହେଲେ ଗୋଟେ ମାର ସଚେତନତା କେତେ ଜରୁରୀ, ତାର ଜୀବନରେ ପ୍ରତିପଦରେ, ଗୋଟେ ସନ୍ତାନର ଜୀବନରେ ପ୍ରତିପଦରେ କେତେ ପରିମାଣରେ ଏ ସଚେତନତା ଜରୁରୀ, ତାହା ଆମେ ଏଠି ଲକ୍ଷ୍ୟ କରିପାରିବା। ତ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା। ତ କେତେଗୁଡେ ଉଦାହରଣ ଯୋଉଥିରେ ମା ଯଦି ସଚେତନ ଭାବରେ ଆସ୍ପୃହା କଲା, ସେ ଯୋଭଳି ଚାହିଁବ ସେଭଳି କରିପାରିବ, ତାର ବହୁତ ଉଦାହରଣ ରହିଛି। କଣ ହେଇଛି, ଜଣେ କୁତ୍ସିତ ନାରୀ, ମାନେ ଦେଖିବାକୁ ସେ ଏତେ ସୁନ୍ଦର ନୁହନ୍ତି, ତାଙ୍କର କଣ ଥିଲା, ଗୋଟେ ବେଢଙ୍ଗିଆ ଶରୀର ଥିଲା ଆଉ ଭାରି ଓଜନିଆ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ଥିଲା।
अन्य को आकृष्ट न करि पारुथिबा बडी गोटे मुखमंडल तांकर थिला किंतु तांकर गुण बहुत भल थिला से जणे संवेदनशील अति साहसिक आध्यात्मिक शक्ति परिपूर्ण उत्तम बुद्धि व्यक्तित्व विशिष्ट जणे महिला थिले किंतु तांकर कुष्ठित रूप जोगु जीवन रे तांको बहुत दुख भोग करिया पड़थिला तो से जेतले गर्भवती हेले से जानि पारले से तांका संतान से प्रकार अप्रीतिकर अनुभूति जेपरि तार न हुए सेथि पे से संकल्प कले तो पृथ्वीर सबुठार सुंदर स्थान भितरु से गोटे स्थान को जे कि बास कले आ से स्थान रे ग्राम्य परिवेश रे चतुर्पार्श्व रे विभिन्न प्रकार सौंदर्य भितरे प्रकृति भितरे संगीत भितरे कविता भितरे स्थापत्य चित्रकला भितरे निजको भसाई देथिले तो एभली भाबरे से सौंदर्यमय वातावरण रे रहिले तो एभली भाबरे से निजको सौंदर्यमय परिवेश भितरे रखिले आ तांकर संतान उपरे ए सौंदर्यर प्रभाव पड़ू बोली से सब बेले चिंता करथिले तो जेतेबेले से संतान रे तांका जन्म ग्रहण कला से परी भली हेकि जन्म ग्रहण करथिला तो ए घटना रे आमे जानि पारुछे जे साइंस तो कहबो जे जीन आसीबो कहार जनकर जीन तो निहाती भाबे डोमिनेंट रहइबो तो माँ भली हबो बापा भली हबो जेजो जेजो अजाई किंतु प्रकृत रे एठी संतानटी तांका आस्पृहा बहे हेइतेला तो कौन ना से चाहेले ना प्रकृति संगीत कविता स्थापत्य चित्रकला सबूर सौंदर्य रे निजको भसई देले आ से सबु सौंदर्यर निर्यास आनी तांकर कन्या संतानटी जन्म ग्रहण कल तो एटा संभव हला मार इच्छा शक्ति जोगु तो एटा निहाती भाबरे समस्त माँ से माने प्रयोग करि परिबे और तांका संतान को से माने जेबळी गढिया को चाहुचंती से माने गढी परिबे आउ जड़े नारींकर उदाहरण देखिबा से तांका भितरे गोटे गुण थिला जे कोनोसी परिस्थिति को परिवर्तन करिया पे तांकर साहस केबे न थाए टिके साहस अभाव थिबा नारी तो से सर्वदा भगवान को प्रार्थना करथिले जे तांका संतान एमिति हो जहार कि यथेष्ट साहस रहइबो माने साहसी गुण रे मोभली न हो से चाहुतिले तो एटा भी संभव हला तांकर पुत्र संतान हला जे कि खूब साहसी निर्भीक तरुण है कि बढ़िया लागिला आ सब बेले प्रतिकूल परिस्थिति को एक नूतन मोड़ दे पाउथिला तेणु आमे जदि आस्पृहा करिबा जे आम खराब गुणटा आम संतान पाखु न जाऊ ताहाले ठीक सेमिति से हेई पारिबो तो एटा बिल्कुल भी कथा नुह जे मो भितरे खराब गुण अछि तेणु मो खराब गुण मो छुआ पाखु को पळेबो मो देखिबा को एमिति मोर छुआ सेमति हेई जीवो मो नागटा चेप्टा मो छुआर नाग चेप्टा हेई जीवो टे जोकरे कहली तो ए सब जहा भी सेमति किछि भी नै जदि गोटे मां चाहिला रूप दृष्टि गुण दृष्टि तार संतान जो भली हो से भली ताको तैयारी कर पारिबो ता आउ जन महिलांकर मध्य उदाहरण देखिबा तो जड़े महिला से अतिशय माने अतिशय बाह्य व्यक्तित्व संपन्ना जड़े महिला तांकर गर्भधारण समय से अंतर्मुखी हो जाउथिले शांति और स्थिरता पे सर्वदा से आकांक्षा करुथिले एकाकी नीरवता भितर कार्य करिया को भल पाउथिले निर्जन स्थान रे बसी रहउथिले निर्जनतार सौंदर्य संपर्क रे से खूब सुंदर कविता लिखि चलले तो तांका जीवन रे प्रथम थर पई से कविता लिखुथिले पूर्वरु केबे लिखि नथिले जीवन रे प्रथम थर पई से कविता लिखिले तो तांका पिलाटी खूब शांत खूब सुखी एकाकी सबले खेलुथिला और निजको निजे खुशी रखुथिला आत्मानंद से बड़ी भाबरे आला पिलाटा तो खूब अल्प बयस रे से शिशुटी लिखिथिला एक वृक्ष एकाकी दंडायमान थाई सुखकर वायु उत्फुल्लित ही दोहलुथिला तो एभली भाबरे आत्मानंद आनंद रमण अवस्था माने निज भितर जे निजे खुशी रे आनंद रे रहि पारे से भली भाबरे संतानटी हला तो से शिशु थिला ता मार तीव्र आकांक्षा और तार आग्रहर
गोटे प्रतिबिंब भली तेणु गोटे संतान सेमिति हेई परिबो जेमिति गोटे माँ चाहिबो बहुत उदाहरण रही। तेबे श्री अरविंद सावित्री रे गोटे सुंदर कथा कहते द विजन एंड द बुन भविष्य कथा गोटे नूतन जगतर कथा नूतन संतान माने सब आसुछंती सेठी कहउछंती देखिले मो जीवन दिगरे गति स्वर्ण प्रांत देई नई आसे दल दल जन्मर सोपान मध्यरे सर्वशक्तिमान ईश्वरंक बन्धीमान अग्रगामी दल भागवत जनतार सेमाने हेले प्रथम प्रतिभू आसिले सेमाने प्रभात ज्योतिष्कर शरणी मध्यरु मर्त्य जीवनर एही क्षुद्र गृह मध्ये देखिली मु पारी हेले सेमाने एक जुगर गोधूली अपरूप उषशीर सूर्य चक्षु संतान सेमाने तो जो संतान सब आसुचंती भविष्यतरे जो माने आसीबे प्रभुंकर विजन तो से विजन अनुसारे से माने सूर्य चक्षुष्मान संतान समस्ते से भली भाबरे महनीय से भली तेजियान तो सेमानंकर अति सुंदर वर्णना प्रभु करछन्ती से संतान माने हेबे केमिति महान स्रष्टार दल शांति सभे प्रशांत ललाटे चूर्ण करे जगतर गुरुभार बाधार प्राचीर संकल्पर रणक्षेत्रे दैव संगे मल्ल युद्धरत सेमाने हेले श्रमिसंघ खणिगर्भे देवता कुलर तो सेठी श्री अरविंद कहउछन्ती जे मु ताकू संक्षेपरे कहूची तांकर हातरे आनंदर पियाला सेमाने आनंद को पान करछन्ते सेमाने होचन्ते अमरत्वर स्थपति आर्किटेक्ट ऑफ इमॉर्टैलिटी अमरत्व को गढ़ी दबा पई सेमाने आछन्ते अमरत्वर माने सेमाने स्थपति सेमाने तैयारी करिबे तो सुंदर भाबरे अमरत्व को पृथ्वी पृष्ठरे सेमाने निजर भाग्य सहित फाइट करिवार सामर्थ्य सेमानंकर थिबो जे कि भगवान का सहित सेठी बधे प्रभु ए वर्ड यूज करछन्ती इनकम्युनिकेबल माने भगवान का उद्देश्य रे से वर्ड टा यूज करछन्ती इनकम्युनिकेबल माने जहां का सहित कम्युनिकेशन हेई पारेनी एमाने तांका सहित द मेसेंजर ऑफ इनकम्युनिकेबल माने पड़ला मते तो से वर्ड टा मेसेंजर ऑफ इनकम्युनिकेबल माने जहां का सहित पृथ्वी रा कम्युनिकेशन एतो सहज रे हेई पारेनी तांकर वार्ता नहीं एमाने आछन्ती तो एभली भाबरे जो संतान माने आसीबे हाते धरी छन्ती से माने अमर्त्यर आनंद पियाला नयने तांका थाए दिव्यतार मानवर छट्टा ओष्ट पुटे बाजी उठे आत्मार अज्ञात स्तवध्वनि पदध्वनि सेमानंक शुणा जाए कालर प्रांगणे तांकर चरण स्पर्श पालटाई दब क्लिष्ट धरणी रे दिने सार्थक करिब सेही आलोक जहा अछि प्रकृति आनने तो एभली भाबरे जो संतान सृष्टि हेबे से संतान माने आसीबा कहले प्रस्तुति तो दरकार ना बिना प्रस्तुति रे एमानन को अणा जीव केमिति एमाने बिना प्रस्तुति रे एभली हेबे केमिति तेणु निहाती भाबरे प्रस्तुति दरकार हमर प्राचीन समय मध्य गर्भ संस्कार रो किछि व्यवस्था थिला जो थिरे गर्भधान पई संकल्प करा जाउथिला शास्त्र रे मध्य आमे से प्रकार रो वर्णना किछि देखिबा को पाउछे जन्म पूर्ववर्ती संस्कार तो गर्भधारण को निरापद और सहज करिबा पई जो संस्कार गुड़िक बा पवित्र उत्सव सब करा जाए से गुड़ाक ता भीतर अन्यतम होउछे गर्भधान स्वामी विवेकानंदଙ୍କର गोटे इंटरेस्टिंग कथा अछि गोटे इंटरेस्टिंग कथा कहछन्ती जे आर्य के ना जे प्रार्थना रे जन्म हुए से होचे आर्य
ମାନେ ଯେ ପ୍ରାର୍ଥନାର ଫଳ ସ୍ୱରୂପ ଜନ୍ମ ହଉଛି ସେମାନେ ହଉଛନ୍ତି ଆର୍ଯ୍ୟ। ମାନେ ଯୋଉ ସନ୍ତାନ ବିନା ପ୍ରାର୍ଥନାରେ ଏମିତି ହିଁ ଜନ୍ମ ହେଇଯାଉଛନ୍ତି ସେ ଆର୍ଯ୍ୟ କହିବା ପଦବାଚ୍ୟ ନୁହନ୍ତି, ସେମାନେ ଆର୍ଯ୍ୟ ନୁହନ୍ତି। ତେଣୁ ଆମେ ହିଁ ତୋର ପ୍ରିୟ ଆର୍ଯ୍ୟ ସନ୍ତାନ। ଭାରତ ବର୍ଷର ପ୍ରତ୍ୟେକ ସନ୍ତାନ ଆର୍ଯ୍ୟ, କାରଣ ଭାରତ ବର୍ଷରେ ସଂକଳ୍ପରେ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହୁଅନ୍ତି। ଭାରତ ବର୍ଷରେ ସଂକଳ୍ପରେ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହେବା ଉଚିତ। ସେମାନେ ସଂକଳ୍ପରେ ହିଁ ଜନ୍ମ ହେବେ। ତ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ ଆର୍ଯ୍ୟର ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବାକୁ ଯାଇ ମାନେ ସେ କହୁଛନ୍ତି ସେ ହେଉଛନ୍ତି ଆର୍ଯ୍ୟ ଯିଏକି ପ୍ରାର୍ଥନା ମାଧ୍ୟମରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି। ଏଇଟା ପ୍ରକୃତରେ ମାନେ ନୀତି ଉପଦେଷ୍ଟା ମନୁ ମଧ୍ୟ କଥା କହିଛନ୍ତି। ତାଙ୍କର ମତ ଅନୁସାରେ ମାନେ ମନୁଙ୍କର ମତ ଅନୁସାରେ ଯୋଉ ସନ୍ତାନ ବିନା ପ୍ରାର୍ଥନାରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରେ ସେ ଅବଧ୍ୟ ସନ୍ତାନ। ଆମର ଶାସ୍ତ୍ରରେ ଆମେ ଦେଖିବା ମାନେ କୁନ୍ତି ମନ୍ତ୍ର ଦ୍ୱାରା ଜନ୍ମ କଲେ, ତାଙ୍କର ସ୍ୱାମୀଙ୍କଠୁ ଜନ୍ମ ନୁହନ୍ତି, କିନ୍ତୁ କୁନ୍ତି ଓ ମାଦ୍ରୀଙ୍କର ସନ୍ତାନ ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ସେମାନେ ମଧ୍ୟ ନୁହନ୍ତି, କାରଣ ସେମାନେ ପ୍ରାର୍ଥନାରେ ଜନ୍ମ ହୋଇଛନ୍ତି। ତ ଅବଧ୍ୟ ସନ୍ତାନ କିଏ? ନା ଅବଧ୍ୟ ସନ୍ତାନ ସେମାନେ ଯୋଉମାନେ କି ବିନା ପ୍ରାର୍ଥନାରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି। ବାପା ମାଙ୍କର ବିବାହ ହେଇଛି, ସମାଜ ଅନୁସାରେ ବାହାର ହେଇଛି, କିନ୍ତୁ ଯଦି ସନ୍ତାନ ବିନା ପ୍ରାର୍ଥନାରେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରୁଛି ତାହେଲେ ସେ ସନ୍ତାନଟି ଅବଧ୍ୟ। ସନ୍ତାନ ପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ରୂପରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ଉଚିତ। এই କଥା ମାନେ ଆମର ଭାରତୀୟ ପରମ୍ପରାରେ ରହିଛି। ତ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ କହୁଥିଲେ ଯେ ମୁଁ କିଭଳି ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରିବି ସେଥିପାଇଁ ମୋର ପିତା ମାତା ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ଉପବାସ ଉପାସନା କରିଥିଲେ। ତ ସେଭଳି ଭାବରେ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କଲେ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କ ଭଳି ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହୁଅନ୍ତି। ତ ନାରୀ ଯେତେବେଳେ ଗର୍ଭବତୀ ହୁଏ ସେତେବେଳେ ତାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସଚେତନ ହେବାକୁ ପଡିବ ସ୍ପିରିଚୁଆଲି। ତା ସହିତ ସେ ଗର୍ଭସ୍ଥ ବର୍ଦ୍ଧିଷ୍ଣୁ ଶିଶୁକୁ କିଭଳି ଭାବରେ ମାନେ ପିତା ମାତା ଉଭୟଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ, ପିତାଙ୍କର ଭୂମିକା ମଧ୍ୟ ଆମେ ଦେଖିବା ଯେ ଭାବି ମାତା ଯେଭଳି ଉପଯୁକ୍ତ ପୁଷ୍ଟିକର ଖାଦ୍ୟ ପାଇପାରିବ ଆଉ ଏଇ ଉପରେ ମାନେ ସେ ଇମୋସନାଲି କେମିତି ସେ ସ୍ଥିର ରହିପାରିବ, କାରଣ ଇମୋସନାଲି ସେ ସ୍ଥିର ରହିବା ସମୟରେ ଗୋଟେ ବହୁତ କ୍ରୁସିଆଲ ଜିନିଷ। କାରଣ କଣ ହୁଏ ସେ ସମୟରେ ବହୁତ ଗୁଡିଏ ହରମୋନାଲ ଏପଟ ସେପଟ ହୁଏ, ତ ବହୁତ ଗୁଡିଏ ଜିନିଷ ଏଭଳି ଭାବରେ ଘଟେ, ଏଭଳି ହରମୋନର ସଂସ୍ପର୍ଶରେ ଗୋଟେ ନାରୀ ଆସେ ଯୋଉ ହରମୋନ କେବେ ସେ ଅନୁଭବ ବି କରିନଥିଲା। ତେଣୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ହରମୋନାଲ ଇମ୍ବାଲାନ୍ସରେ ତାର ଇମୋସନାଲ ଇମ୍ବାଲାନ୍ସ ବେଳେ ବେଳେ ହେଇଯାଇପାରେ। ତ ସେଇ ସମୟରେ ଜଣେ ଭାବି ପିତାଙ୍କର ବା ତାର ଘରର ଅନ୍ୟ ସଦସ୍ୟଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଯେ ସେମାନେ ସେ କିଭଳି ଇମୋସନାଲି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରହିପାରିବ, ଇମୋସନାଲି ଷ୍ଟେବଲ ରହିପାରିବ, ଇମୋସନାଲି ସେ ଠିକ ରହିପାରିବ, ସେ ଉପରେ ସେମାନେ ଦୃଷ୍ଟି ଦେବେ। ତ ତାର ଉପଯୁକ୍ତ ଖାଦ୍ୟର ଯତ୍ନ ସହିତ ନାରୀ କିଭଳି ଭାବରେ ସ୍ନେହ, ଦୟା, ଶାନ୍ତି ଏସବୁ ପାଇପାରିବ, ତା ପ୍ରତି ଅବିଚାର, କଠୋରତା, ନିର୍ଦ୍ଦୟତା ଏସବୁ ହବନି। ତେଣୁ ଜନ୍ମ ପୂର୍ବବର୍ତ୍ତୀ ଶିକ୍ଷାରେ ପରିବାର ମେମ୍ବରଙ୍କର ମଧ୍ୟ ଆବଶ୍ୟକତା ନିହାତି ଭାବରେ ରହୁଛି। ନିହାତି ଭାବରେ ଆଉ ଯଦି ଶାଶୁ ବୋହୂ କଳି ଚାଲେ ତାହେଲେ ସେ ସଚେତନ ହବ ବୋଲି ଚାହିଁଲେ ବି କେତେ ହେଇପାରିବ। ତେଣୁ ନିହାତି ଭାବରେ ଆମର ପରିବାର ମଧ୍ୟ ଏଇ ଯୋଉ ନୂତନ ପୃଥିବୀ, ନୂତନ ଜଗତ ଗଢିବାରେ ସେମାନଙ୍କର ମଧ୍ୟ କଣ୍ଟ୍ରିବ୍ୟୁସନ ନିହାତି ଭାବରେ ରହିଛି। ଖାଲିଲ ଜିବ୍ରାନଙ୍କର ଗୋଟେ କବିତା
आपण मैंने वे तो समझते सेटा पढ़ी थिबे से कहउछंती तुमर संतान गण नुहंती तुमर संतान कण नुहंती तुमर संतान जीवनर आस्पृहा नहीं से माने जन्म नियंती पुत्र कन्या भावे से माने आसंती तुम मध्यरे किंतु तुम ठारो नुह थांती जदियो तुमरी संगरे से माने नुहंती तुमर एटा जदि बुझी जानते जेनरेशन गैप रो जो फाइट ता एटा हुअंतानी एटा प्रायतः सब बेले हुए प्रायतः बापा माँ माने कौन करती जीवन अपूर्ण इच्छा को तांको संतान उपरे लदी दियंती मोर छोट थिला बेलू को ड्रीम थिला जे मु डांस करी मु डांस क्लास जाई पारलेनी मु डांस क्लास जाई पारलेनी सेथि पे मु कोन करिवि जे मोर संतान को से जन्म हो 3 वर्ष बसरु ताको डांस क्लास कर भली भाबरे जदि मु किछि करूची ताहाले एठी निहाती भाबरे मु ताको फ्रीली प्रोग्रेस हबा को दोनी तो ए जिनिसरु हमकु निजको मंचिया को पड़िबा तो सेमाने आम ठारू आसीछंती माने सेमाने आम माध्यम रे आछंती किंतु आम ठारू नुह आम पाही सेमाने आसीनांती सेमाने आसीछंती आम भितरे तांको दिव्य जननी गढिछंती आ दिव्य जननी को पाही सेमाने आछंती सेमानकर आमर कर्तव्य हला चिन्है दबा जे दिव्य जननी के तांको ओरिजिनल मां के एटा चिन्है दबा सेटा होची आमर काम आमे केवल गोटे मानुषी इंस्ट्रूमेंट कहवा को गली माने मांकर दिव्य जननीकर मानुषी मां गोटे छोट रिप्रेजेंटेटिव है पारे हला किंतु माने प्रकृत रे तांको ओरिजिनल मां जे दिव्य जननी से कथाटा हमको तांको सिखे दाको पड़े तेणु कालिल जिब्रान कर ए जो कविता आम पई निहाती भाबरे प्रणिधान योग्य से कहउचंती तुम प्रेम तुमे तांको देई पार किंतु नुहे तुम चिंता आम प्रेम दबार अधिकार अछि किंतु हम थॉट आमे तांको दबार हमर अधिकार नै कारण आमे जहाले भी पुरुणा आमे जहाले भी पुरुणा से माने हमठु नुआ हे कि ही जन्म ग्रहण करिवे सेथे आम थॉट आमे तांको देई परिबानी कारण सेमानंकर थाए निज चिंताधारा तुम प्रेम तुमे देई पार तांको किंतु नुहे तुम चिंता कारण सेमानंकर थाए निज चिंताधारा तांकर शरीर को तुमे धारण करि पार किंतु नुहे तांका आत्मा को कारण सेमानक आत्मा बास करे आगामी कालीर गृह रे सेमाने निहाती भाबरे आगामी कालीर आमे आजिर तो सेथि पे डेफिनेटली हमको कोन करिया को पड़िबो जे एक कथा सचेतन हवा को पड़िबो जो संतानटे आसुची ताको मां किछि ओटे स्पेशल काम देके पठै छथि से स्पेशल काम किछि भी हे पारे तेणु आमर एस्पिरेशन केवल या रहबो मां को इच्छा को पूर्ण से जे पढ़ी भाबरे करि पार तेणु आमे हमर प्रेम देई परिबा हमर चिंता नहो तांकर शरीर को तुमे धारण करि पार किंतु नुहे तांका आत्मा को कारण सेमानक आत्मा बासा करे आगामी कालीर गृह रे जेउठारे कि तुमे प्रवेश करि परिबो नाही एपरि कि स्वप्न रे मध्य तुमे तांको भली हबा पई करि पार चेष्टा किंतु नकर उद्यम केबे तुम भली हेबा को से माने ये सबुठ इंटरेस्टिंग थिंग आमे आम संतान भली हबा को चेष्टा करिबा जदी आम पई मंगलकारक मु भावेश भाईंगर गोटे टॉक किछि दिन पूर्वे सुनुथिली बरहमपुर बोधे भाईंगर टॉक टी थिला से कहउछन्ती जदी उद्धार पाइबा को चाहूज से सेटा एक्चुअली आउ टिके वयोज्येष्ठ मानन कहदिले जो मानन 60 वर्ष बयस सब निज निज नाती नातोडी मानन को निजर गुरु कर भावेश भाई बहुत इंटरेस्टिंगली तांकर बरहमपुर टॉक ता मते बढ़िया लागिथिला
ସେ ଟକ୍ ରେ ସେ ଭଳି କହୁଥିଲେ କିଛି କଥା ଯେ ଆମେ ତାଙ୍କ ଭଳି ହବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବା ଯଦି ସେଥିରେ ଆମର ମଙ୍ଗଳ, ଆମ ଭଳି ସେମାନେ ହୁଅନ୍ତୁ। ମୁଁ ପିଲାଦିନେ ଏମିତି ଥିଲି, ମୁଁ ଏମିତି କରୁଥିଲି, ମୋ ଭଳିଆ ହଉନି, ସେମିତି ଆମେ ଯେମିତି ଚେଷ୍ଟା ନ କରୁ। କାରଣ ଜୀବନ କେବେ ଯାଏନି ପଛକୁ, କିମ୍ବା ରହେ ନାହିଁ ଗତକାଲି ସାଙ୍ଗେ। ଜୀବନ କେବେ ପଛକୁ ଯାଏନି, ସେମାନେ ଆଡଭାନ୍ସ ହେଇକି ଜନ୍ମ ହେବେ। ତାଙ୍କ ଭିତରେ ଏଭଳି କିଛି ଗୁଣ ଥିବ ଯୋଉଟା ଆମେ ସ୍ୱପ୍ନରେ ବି ଭାବି ପାରିବାନି। ଅତି ମାନସକୁ ଆହୁରି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗଲି ନେଇକି ସେମାନେ ଜନ୍ମ ଗ୍ରହଣ କରିବେ। ତୁମେ ହେଉଅଛ ଧନୁ, ଯୋଉଥିରେ ତୁମର ସନ୍ତାନ ଗଣ ଜୀବନ ତୀର ଭଳି ଯାଆନ୍ତି ବାହାରି। ତ ସେମାନେ, ଆମେ ଧନୁ, ଆମଠୁ ତୀର ବାହାରିବ, ମାନେ ଆମଠୁ ସେମାନେ ବାହାରିବେ, କିନ୍ତୁ ଆମ ଭଳି ହେଇକି ବାହାରିବେନି। ତେଣୁ ଆମେ ଏକ୍ସପେକ୍ଟ ବି କରିବାନି ଯେ ମୋ ଛୁଆଟା ମୋ ଭଳିଆ ହବ, ବା ମୋର ଯାହା ଆଶା ଅଛି, ମୁଁ ଏୟା ହବାକୁ ଚାହୁଁଛି, ମୁଁ ଏମିତି ହବାକୁ ଚାହୁଁଥିଲି, ମୋ ଛୁଆଟା ଏମିତି ହେଇଯାଉ, ସେମିତି ଆମେ ଯେମିତି ଏକ୍ସପେକ୍ଟ ବି ନ କରୁ। ସେ କଥା ଏଠି କାଲିଲ ଜିବ୍ରାନ ଆମକୁ ସ୍ପଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। କାଲିଲ ଜିବ୍ରାନଙ୍କର କବିତା ନିହାତି ଭାବରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ତ ଆଉ ଜଣଙ୍କର ଗୋଟେ କଥା କହିବି, ଆନମିରେନ୍। ଆନମିରେନ୍ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କର ଜଣେ ଛାତ୍ରୀ ଆଉ ଭକ୍ତ। ତ ସେ ଯୁକ୍ତରାଷ୍ଟ୍ର ଆମେରିକାର କାଲିଫର୍ଣ୍ଣିଆ ରାମକୃଷ୍ଣ ବେଦାନ୍ତ ସୋସାଇଟି ସହିତ ସେ ଘନିଷ୍ଠ ଭାବରେ ସମ୍ପୃକ୍ତ। ତ ତାଙ୍କର ଆମେ ଗୋଟେ ଲେଖା ଯୋଉଥିରେ ସେ କହୁଛନ୍ତି ଯେ ବିବେକାନନ୍ଦ କିଭଳି ଜନ୍ମ ହେଲେ। ତ ଭବିଷ୍ୟତ ଆତ୍ମବିଦ୍ୟା ସମ୍ପନ୍ନ ନାରୀ ମାନଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। ତ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ କହୁଛନ୍ତି, ଅତୀତ ଥିଲା ଶକ୍ତିଶାଳୀ ପୁରୁଷ ମାନଙ୍କର, ଭବିଷ୍ୟତ ହବ ଆତ୍ମବିଦ୍ୟା ସମ୍ପନ୍ନ ନାରୀ ମାନଙ୍କର। ମୋଟ ଉପରେ କଥା ହେଲା, ଭବିଷ୍ୟତ ହଉଛି ଆତ୍ମବିଦ୍ୟା ସମ୍ପନ୍ନ ନାରୀ ମାନଙ୍କ ପାଇଁ। ମାନେ ତାର ଅର୍ଥ କଣ ନା, ଏଠାରେ ଆତ୍ମବିଦ୍ୟା ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର ସେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର ସହିତ ସମାନ ବୋଲି ଆମେ ନେଇପାରିବା। ଜଣେ ନାରୀ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବୋଲି ଯଥାର୍ଥରେ ଦାବି କରିପାରେ ଯଦି ତାର ଉଚ୍ଚତମ ସତ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧରେ, ଅର୍ଥାତ୍ ଆତ୍ମା ବା ମୂଳ ସତ୍ତା ସମ୍ବନ୍ଧରେ ତାର ଉପଲବ୍ଧି ଥାଏ। ତେଣୁ ଏ ମୂଳ ସତ୍ତା ସହିତ କନେକ୍ଟେଡ ହେଇକି ସନ୍ତାନଟିଏ ସୃଷ୍ଟି କରିବାକୁ ହୁଏ। ତ ନୂତନ ଯୁଗର ପୁରୁଷ ନାରୀ ମାନଙ୍କଠୁ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ କଣ ଆଶା କରନ୍ତି? ଆନମିରେନ୍ ସେ ସମ୍ପର୍କରେ ଲେଖୁଛନ୍ତି ଯେ, ପ୍ରଥମେ ନାରୀ ନୂତନ ଯୁଗର ପ୍ରବର୍ତ୍ତକ ହେବେ। ନାରୀମାନେ ଏପରି ଶିଶୁଙ୍କୁ ଜନ୍ମ ଦେବେ ଯୋଉମାନେ କି ସମୟକ୍ରମେ ସାମାଜିକ ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ମାଧ୍ୟମ ହେବେ। ଆଗକୁ ଯୋଉ ନୂତନ ଯୁଗ ଆସୁଛି ତାର ମାଧ୍ୟମ ହେବେ, ଅମରତ୍ୱର ସ୍ଥପତି ହେବେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଭାଷାରେ। ସେମାନେ ମେସେଞ୍ଜର ଅଫ ଇନକମ୍ୟୁନିକେବଲ ହେବେ। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ଜନ୍ମ ଦେବା ପାଇଁ ନାରୀମାନେ ଖୁବ୍ ସାହସୀ ହେବେ। ସେମାନେ ନିଃସ୍ୱାର୍ଥପର, ସ୍ନେହୀ, କ୍ଷମାଶୀଳ ହେଇ ଭଗବତ ଚେତନାରେ ଏଭଳି ଭାବରେ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ ହେଇଥିବେ ଯେ ନାରୀ ଜାତି ପ୍ରତି ସେମାନେ ଆଦର୍ଶ ହେଇପାରିବେ। ତୃତୀୟତଃ, ସାହସିକ ଗୁଣ ସମ୍ପନ୍ନ ନାରୀମାନେ ମା ହେଇଥାନ୍ତୁ ବା ନ ହେଇଥାନ୍ତୁ, ବର୍ତ୍ତମାନ ସମାଜର କଠୋରତା ଏବଂ ନୃଶଂସତାକୁ ସୁଧାରି ପାରୁଥିବେ। ସେଇ କଥା ମଧ୍ୟ ସେ କହିଛନ୍ତି। ତେବେ ସେ ଯାହା ହଉ, ଏଭଳି ନାରୀ ମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ଯୋଉମାନେ କି ସନ୍ତାନ ଯେତେବେଳେ ସୃଷ୍ଟି ହବ ସେମାନେ ସଚେତନ ରହିବେ, ଆଶ୍ରୟଶୀଳ ହେଇପାରିବେ। ଏଇଟା ନିହାତି ଭାବରେ ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଜିନିଷ। ତ ସେ ଗୋଟେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ କଥା କହୁଛନ୍ତି, ଭୁବନେଶ୍ୱରୀ ଦେବୀ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜଣେ ଶକ୍ତିଶାଳୀ ନାରୀ ହେଇଥିବେ। ଅବଶ୍ୟ ଜଣେ ଛୋଟ ଶିବ ସୃଷ୍ଟି କରିବା ଏକ କଠିନ ବ୍ୟାପାର, କିନ୍ତୁ ଏଇଟା ହେଇଥିଲା। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ କହିଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦ କିଏ ନା, ଏ ରେଡିଏଣ୍ଟ ରେ ଡାଇରେକ୍ଟ ଫ୍ରମ ଦ ଥର୍ଡ ଆଇ ଅଫ ଶିବ। ତ ଶିବଙ୍କର ତୃତୀୟ ନୟନ ଯେତେବେଳେ ଖୋଲେ, ସେତେବେଳେ ଅମରତ୍ୱର ମାନେ ଅମୃତ ପିଇଥିବା, ଯିଏକି କେବେ ମରିପାରେନି, ସେଇ କାମଦେବ ବି ଅତନୁ ହେଇଯାଆନ୍ତି। ତ ସେଇ ତୃତୀୟ ନୟନର ତେଜସ୍କ୍ରିୟ ରେଡିଏଣ୍ଟ ରେ ଯେତେବେଳେ ଆସିକି ଜଣେ ମାନୁଷୀ ନାରୀର ଗର୍ଭରେ ରହୁଛନ୍ତି, ସେଟା କେତେ ବଡ କଥା ହେଇଥିବ। ତ ଯେତେବେଳେ
एभली संतानटी गोटे छोट शिवटे से तैयारी करदेले तामाने निहाती से कोभली भाबरे जणे नारी हेतिबे तो निहाती भाबरे को प्रकार तांका तपस्या रहिथिबो को प्रकार तांका आस्पृह रहिथिबो तांका साधना रहिथिबो तेणु आजिर आलोचना को जदि आमे कंक्लूड करिबा ताहले एया जे चैत्य सत्ता जेतेबेले पृथ्वी पृष्ठ को आसे से तार बापा मां को मनोनीत करके आसे से जेतेबेले तार मनोनीत करके आसे सेतेबेले तार संपूर्ण प्रोग्रेस पाई तार जीवनर वास्तव लक्ष्य पाई ता जीवनर वास्तव लक्ष्य होची चैत्य सत्तार आविष्कार डेफिनेटली और ता पाई एकमात्र पथ मास्टर अरविंद ता पाई एकमात्र मंत्र मास्टर अरविंद तार जीवनर समस्त विपत्ति रु ताकू उद्धार पाइबार एकमात्र रास्ता मास्टर अरविंद तो एतिकी जिनस जदि से गर्भरे थाई शिखिला ताहले निश्चित भाव जहाँ प्रभु कहते कौन सी शत्रु शक्ति ताहा जिते शक्तिशाली होना कहीं तुमको स्पर्श करि परिबो नाही मां से कथा कहले मोनादा को जहाँ कि मु पढ़िली तेणु एक कथा उपरे गुरुत्व दबा निहाती भाव दरकार जे आमर चेतना आमर आस्पृहा प्रतिबिंबित हुए संतान भितर तेणु आमको सचेतन हवा को पड़िबो प्रति मुहूर्तर सचेतनता निहाती भाव आवश्यक तो मां का पाखरे प्रार्थना रहइबो जे प्रत्येक नारी प्रत्येक पुरुष जो माने कि संतान आनिबा को अछंती आनिबा प्रोसेस रे अछंती से समस्त को मां सचेतन करांतु शक्ति दियंतु जेमते समाने सचेतन हे परिबे आ समाने नूतन जगत सृष्टि रे मांकर जंत्र होंतु मां कृपा करंतु जो भली भाबरे प्रत्येक नारी प्रत्येक पुरुष जो माने कि संतान चाहूचंती आगो को किंबा प्रोसेस रचंती से समस्ते आको कृपा फल कार्य संपादन कर पारंतु मां देथिबा ए दायित्व मां को कृपार संपादित हो समस्त मध्य विक्ट्री टू द डिवाइन मदर वंदे मातरम।